माध्यम से एक रिकॉर्डिंग कर लोग ए गीत के ट्रेंडिंग में लावे के बाद ई तोहरा खातिर बा प्रश्न कि असही ना बिरहा में नाम भइल बा एहो कि असही ना बिरहा में नाम भइल बा सुधीर लाल के कमरिया पक्का भइल बा असही ना बिरहा में नाम भइल बा पहिनी के धोती कुर्ता या फोन मोबाइल अम्मारी के मुरु की जब दिलाई समाई यही सब महंगा तोहार दाम भइल बा हो दाम भइल बा यही सब महंगा तोहार दाम भइल बा हो दाम भइल बा असही ना बिरहा में नाम भइल बा असही ना बिरहा में नाम भइल बा सुधीर के कमरिया पक्का भइल बा हरमुनिया पर दिन रात रियाज भइल बा ढोलकियो पर दिन रात रियाज भइल बा सुधीर लाल के कमरिया पक्का भइल बा और एफएम से पुरस्कार आप सम्मानित श्रद्धे सिपाही प्रधान जी के तरफ से सुधीर लाल यादव जी के सम्मान में एक गीत के सुन के दिलो असही ना बिरहा में नाम भइल बा सुधीर लाल के कमरिया पर काम भइल बा एक फगुइया के रथी से आप सम्मानित श्रद्धे हमरे सिपाही प्रधान जी की तरफ से दूसरी बार पुरस्कार ये सादर 501 रुपया देकर सम्मानित किया गया। प्रधान जी के छोड़ो प्रणाम बस सब भैया लोग के प्रणाम हो। और आप सम्मानित श्रद्धे हमारे बड़े भैया जी रोहित यादव जिला पंचायत सदस्य सकलिया सेक्टर नंबर 4 से उनके पिताजी छन्नू यादव पिताजी की तरफ से सादर 201 रुपया देकर सम्मानित किया गया। बहुत बहुत पिताजी के छोड़ो प्रणाम बाजे समाजवाद जय अखिलेश। और सुधीर लाल यादव जी का शिष्य सतीश राज आप सम्मानित आपके तरफ से एक पंखुड़े में गोथा हुआ पुष्पहार और एक सादर 101 रुपया देकर सम्मानित किया गया। माता रानी का आशीर्वाद बनल रहा भैया तोरे ऊपर आ तोरे गुरु जी का भी। क्या बात विश्वास के पहिला जान दोसरा के भइला प्यार इतना हम दिहली तब तू ना मोहिला
ऐसन